जय श्री राम। असो के दलाल का लहर गइल बा, जीवा जर गइल बा। अश्लीलता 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 जौन लोग चिल्लात रहन, जवन और स्टार के वजह से पवन सिंह के भी बदनाम करे के कोशिश करत रहन, उनका मुंह पर बहुत बड़ा तमाचा बा। जी हाँ, पवन सिंह के दूसरका होली के गाना रिलीज कर दिल गई बाटे सुबह 6:30 बजे DRS म्यूजिक पर। एह गाना में बिल्कुल ही अश्लीलता नहीं के। एकरा पहले जौन गाना आई रहे रंग ठोपे ठोप, उसमें भी बिल्कुल अश्लीलता ना रहे, ना ही लिरिक्स में और ना ही वीडियो में। वैसे ही अशोक के दलाल का ना ही लिरिक्स में अश्लीलता बा और ना ही कोनो वीडियो में कोनो अश्लीलता बाटे, ना ही शॉर्ट कपड़ा दिखावल गइल बा, ना ही कोनो ऐसा अश्लील हरकत दिखावल गइल बा। तो बहुत बड़ा तमाचा बा जौन पवन सिंह के बदनाम करत रहे लोग दूसरा स्टार के वजह से। आप लोग जानते नहीं जा कि 3-4 महीना से जितना गाना आइल बा पवन सिंह के, सब एकदम स्वच्छ और सुंदर गाना आइल बा। बिल्कुल ही अश्लीलता कहीं से भी आप पवन सिंह के जो गाना आ रहा बा ओमे नहीं निकाल सकत। इस वीडियो में बात करल बानी हम अशोक के दलाल का लहर गइल बा, जीवा जर गइल बा। और हमारा उम्मीद बा कि आप लोग पूरा वीडियो के देखब जा और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब जा। वीडियो शुरू करे से पहले आप लोग से आग्रह बा कि अगर अभी भी बड़का बिहारी के चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो सबसे पहले हमारा चैनल के सब्सक्राइब करके हमरा के सपोर्ट करी, जैसे आप पावर स्टार पवन सिंह के सपोर्ट करी ना। अगर ये वीडियो का फेसबुक पेज पे देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले। जी हाँ, एक जबरदस्त लिरिक्स, ऐसे सुंदर लिरिक्स होली के गाना कुछ और नहीं हो सकत। सोनू सरगम के तरफ से बहुत ही बढ़िया प्रयास कर बा और बहुत ही बढ़िया लिरिक्स बाटे यह गाना के। बाकी पवन सिंह के आवाज एक तक कोनो जोड़े नहीं खे। रहल बात मेन बात जोन हमें वीडियो में करे वाला बानी, जोन हमार नजरिया है डिम्पल सिंह के प्रति, शायद आप लोग भी कहीं ना कहीं वो चीज के देखले होखब या महसूस कैले होखब। जी हाँ, हम एक चीज हमेशा देखी ना कि डिम्पल सिंह बहुत सारे कलाकार के साथ काम कैले बड़ी, लेकिन जब वो पवन सिंह के साथ में काम करेली उनकर एकदम कला एक अलग ही निखर के आवेला, उनकर डांस एक अलग ही निखर के दिखाई देवेला। जी हाँ, जैसे लागेला कि जब पवन सिंह के साथ में काम कर ली दिल खोल के काम करेली, अपन 100% लगावेली। जैसे हरी हरी ओढ़नी में आप उनकर डांस देख ले रहे, उनकर एक्टिंग देख ले रहे। यह गाना में भी एक जबरदस्त डांस और एक्टिंग आपके डिम्पल सिंह के दिखाई दी। बाकी पवन सिंह के तो कोनो जोड़े नहीं खे। एक आदमी और बा, प्रियांशु सिंह। जी हाँ, बहुत सारे स्टार के गाना में म्यूजिक दिलन, लेकिन जब जब पवन सिंह के गाना में म्यूजिक दिलन, भाई साहब म्यूजिक भी एकदम निखर जाला। अब एक पीछे चाहे पवन सिंह के आवाज होके, चाहे पवन सिंह के पर्सनालिटी होके, चाहे पवन सिंह के पावर होके, लेकिन ये दोनों कलाकार जब जब पवन सिंह के साथ काम करलन एकदम निखर के बाहर आ जालन। बाकी ये गाना के बात करिए, ये गाना के बड़ी ही कलरफुल बनावे के कोशिश करी बा और बड़ी ही मजेदार गाना बाटे। और इनमें जो कमर लचकता डिम्पल सिंह के, भाई साहब बड़ी जबरदस्त बा। एगो साली आइल बिया जीजा के घरे होली में, तो आप लोग जानत नहीं जा कि होली मजाकिया तरह के त्योहार है और ये जीजा साली वाला त्योहार है, देवर भौजाई वाला त्योहार है। तो जब जीजा के घरे साली आइल बड़ी आ चाहे जीजा साली के घरे गइल बड़न, तो रंग तो डलबे करिए, तहार जीवा जरे आ चाहे लहक जाए। जी हाँ, एगो साली के शिकायत बा कि असो जौन रंग डलले बड़ा रंग तहार सही नहीं के, आग लाग गइल बा, जीवा जर गइल बा और यही चलते हमार जीवा जर गइल बा, तू काहे ऐसन रंग डलले बड़ा, कुछ ऐसन के बाटे। और बड़ी ही मजेदार गाना बा, आप लोग ये गाना के जाके देखी जा। और एक चीज और, 2023 होली में कितना लोग 10-10 गो गाना आ गई, 10 मिलियन 10 गो गाना से नहीं भाई, लेकिन पवन सिंह के पावर देखी कि एगो गाना रंग ठोपे ठोप 2 दिन में 10 मिलियन पागिल बा और 2 नंबर पर ट्रेंड करता। जहां म्यूजिक सेक्शन में हिंदी बड़े बड़े गाना बाटे, सब गाना के पीछे छोड़ के, लेकिन DRS म्यूजिक वाला भी गाना ट्रेंडिंग में जाई। आप लोग के खाली सपोर्ट के जरूरत बाटे और उहे सपोर्ट आप बड़का बिहरिया के भी करी कि ललकर ले रहो, जैसे पावर स्टार ललकर ले बड़े ना। केहू के अब स्टेज शो करे देते रहे, ना केहू के अब गाना चले देते रहे। आप लोग देखो तनी जा कि हर स्टेज शो पवन सिंह के ही हो रहा बा, ये से कि पवन सिंह आप फुल एकदम 100% एक्टिव हो गए बने। बाकी आप लोग के गाना कैसा लगा बा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइए और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब, चाहे आप यूट्यूब पर देखा तनी चाहे आप फेसबुक पर देखा तनी।